त ब्रह्मा कर पहुंचिन, ब्रह्मा लोग लइका बनात रहय। ये जतका बइठे हन तेला ब्रह्मा बनाय। चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। एती ल देख ना, वो लइका बनात हे, अंते ल देखथस। ध्यान एती रहय, ओती नहीं। हे नी? त गा, चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा, तोर दई के पेट में आही कही। दई के पेट में आथे का? धुन फूलबहारा म ददा के पेट में आय। ओकर बबा नी बांचे, मरिच जही, मैं बता देत। माता मन ला जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही वो। सृजन के काम ब्रह्मा के। अउ हमर मन ले ज्यादा दूसरा जीव ल बनाथे भगवान। मइनसे मन के ज्यादा ज्यादा 10 महीना में एक ठन लइका। 10 महीना में तो आथे का? अउ 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अउ बस खतम करना तमाशा। 10 महीना में एक ठन, ज्यादा ज्यादा बोनस में दू ठन। कइसे? कइसे एक के दिखथे, आ कथे जांवर जियाय बहिनी, हमर गांव तो तीन ठन आहे अभी। टीबर रोड। वाह, क्षेत्र के 4 किलोमीटर नी जानव। तीन झन। हाँ, एक झन ह निपट गे, दू झन बांचे। हाँ, उही लइका ल काली भागवत में कृष्ण भगवान बना दे रहे। अरे बांच गे रे बाबू, चल भगवान बन जा कही। हे नी, कृष्ण जनम होई तब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के दया तो मइनसे मन के ज्यादा ज्यादा 10 महीना में दू ठन लइका। कइसे? कुकुर के छे ठन। अभी रोड ल पूरा जाम कर देथे रात के गाड़ी म आबे ते। हव, न वो कहाँ सुतही बिचारा ह, रोड में सुते रहो, हे नी? हव, मनमाने बजाबे त घुचथे, ट्रक वाला मन तो नीच घुचाए, ले चल कही। हव, अइसे अइसे स्थिति हे गा, काय करबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, कुकरी के 40 ठन अंडा एक बेंवट में, दू बेंवट हो गे, मुर्गी वो सुकुरदुम हो जाथस, कुकरी नी समझथस, वो बक खा गे। काला कथे दई कहे गे। छत्तीसगढ़ी में कुकरी कथे, मुर्गी तो अउ का। अब मुर्गी के 40 ठन अंडा एक बेंवट में, दू बेंवट में 80 ठन, तीन घांव हो गे 150। अब मइनसे मन के 150 होतिस त कतेकन राशन कार्ड बनतिस कथों मैं। कइसे? वो सरकार कती चौंर ल बंद कर रे, नी सकन कही। इहाँ एक एक झन बेटा बहू हे, तेकर तो राशन नी जुड़त हे, 150-150 ल कइसे करते? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? हाँ। ब्रह्मा लोग लइका बनात हे, ब्रह्मा मन कर पहुंच गे देवता मन, त्राहि माम प्रभु, कथे, का बात हे जी? कथे, का बतान, कइसे? अइसे, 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 अब अइसे, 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 अइसे तान, अइसे, अइसे, अइसे। वो तो धनुष ला दे दे हे गा। कोन हा? शंकर जी हा। कोन ला? रावण ला। वो लंका लेगथे। ब्रह्मा कथे, यहू शंकर जी जी, जेला पाथे तेला वरदान देथे, जेला नहीं तेला दान कर देथे भाई। लीला बिगड़ जाही, कइसे करां? कथे, चलो शिव जी करा की। शिव जी कथे, तुमन ला उही चिंता हे जी? अरे नी लेगे सके गा, एकक धरती के वजन हे तेला लेगे सकही। वो जिद में मांग दिस ते दे देंव मैं। एकक धरती के वजन ला लंका लेगे सकही रावण हा। तब मन में विश्वास रहय त तो देवता मन कथे, काला नी सकही? ए ह गांजा मांजा पिए रथे यार, जेला पाथे तेला दे देथे कहा। शिव जी कथे, तुमन ला विश्वास नी होय जी, ले भाई ओकरो व्यवस्था कर देथों कि। त ओतकी जुवार गजानंद ल बलाय लग गे। हाँ, हमला ज्ञान दे दे गजानंद हो। का बात हे? अरे देवता मन के संशय ल दूर कर दे रे भाई। कइसे? रावण ह धनुष ल धर के लंका जात, अतकी काम कर दे, ओला लेगे ल मत सके ओ धनुष ल। कथे, हव पिताजी, आज्ञा के पालन होही। रावण पसीना म तरबतर ओ धनुष ल धर के जात हे, ओती ले गजन ह चरवाहा बन के आत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चरवाहा के रूप धारण कर दिस त गा, ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे, बड़े प्यार से मिलना सबसे तुम जग में इंसान रे, ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। भगवान हा, राम हा धनुषे धर के हे, अइसे बात नहीं। कइसे? वो धनुषे धर के हे तिही ह राम हे, बांसुरी धर के हे तिही ह कन्हैया हे। संकट के समय में तोर सहायता कर दिस, संकट के समय में खड़े हो गे दुख में, अरे वही तो भगवान के रूप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। रहेगा मिलन हो हमारा तुम्हारा। देख, अब के गाना ते बोले सकास, न सुने सकास। भगा के ले जाओ, गाना ये हे, एकरे सेती सब तमाशा होत। वो कते गाना ल बनाए हे, दोकहा ल खोजत हूँ मैं। ते इसने गाना बनाबे, दुनिया देख के भागत हे सुन के। एक ठन अउ गाना चलत हे अभी, हाँ, अभी छत्तीसगढ़ी में। फूलमती तोला कइसे लागत हे, अउ ठंडा म जा लागत दोकहा, कइसे लागत? अरे साल ओढ़े हे, स्वेटर पहिरे हे, अतका तोला जनरल नॉलेज नहीं हे, कइसे हे तेला? त जान सुन के अउ पूछथे, फूलमती तोला कइसे, भका भक दे ओला, तमाशा करत तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा। घड़ी के कांटा हा टीक टीक कथे। जेमे कोई रहस्य नहीं ते चीज, ओला नहीं जानत हन गा हमन, बाजत हे तेला। तोर जनम अकारथ जाय, जइसे पाबे तइसे बनाबे। कइसे? अइसन नहीं। पहिली पति बर गाय नहीं, तहू भगवान में समर्पण रहय। त गा, तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही। ताली नहीं बजाइस ना, ये पति गाना हे, पति बर गाय, तुम ही मेरे मंदिर। अब जे ताली नहीं बजात हे ना, समझ जाव ओकर घर वाला सन नहीं जमत हे कर। हाँ, वो नाराज हे तब तो नहीं भजन करत हे। अगल बगल देखो, अब जे नहीं भजही तेला खड़े करो, हमन जाके मना देबो। अब बिगड़ गे तेला कइसे करबे? कइसे? अगल बगल देखो, जे नहीं भजिस ना, जान डार जी। हाँ, ये मन खटपट हो हे कहिके। त गा, तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही दे। अइसे, वो बजाय बजान घलोक तरीका हे। कई झन कहि डारही, कई ढेरहा अइसे बजात। मतलब समझ जाव, ओकरो अनमनहा हे कहि। सही नहीं? सब ला ताली बजा। पति सन में प्रेम हे नहीं, तब बजाबे ददा ते। कइसे? अब प्रेमे नहीं हे नहीं, त फेर नीच बजा सकत हे। ये दे, मने नहीं मिले हे, तब गिरस्ती कइसे आगे बढ़ही? कइसे? नारी बिना पुरुष अधूरा अउ पुरुष बिना नारी अधूरा, एक दूसरा बिना जीवन अधूरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही। एक झन हो दे पाछू वाला बने मिलात हे बिचारा, वो अपन घर वाली के सेवा से प्रसन्न हे। अइसे कहे गे, हे नहीं, हमर अब्बड़ सेवा करथे भइया, हमन काबर ढेरियाबोन कहे। अब ये जतका छोकरा बइठे नहीं, सब ढेरहा हे। आओ, हेर के खा कहत होही मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुम ही मेरे मंदिर। माता मंदोदरी फूल टोरे बर वो वाटिका म गे हे ददा, फूल टोरत रहय। साधु मन के पूजा पाठ करे बर फूल टोरत हे कन्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब फूल टोरत रहय, ततकी जुवार घटना घट गे, हायमान हो जाय, उतर गे दोकहा, हे नी, अउ टाप ले हाथ ला पकड़ लिस गा मंदोदरी के, छोड़, छोड़ कथे।